नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी मैदा से घर पे केक बनावे के बहुत ही आसान और ईजी तरीका। तो आज हमनी के बिना कढ़ाई के बिना ओवन के घर पे ही मैदा के केक बनावे के तरीका देखल जी। तो सबसे पहले का कल जी के एगो बर्तन लेहल जी, एमे डालल जी हमनी के 200 ग्राम दूध। देख सकेनी जा दूध डाल देल बानी। थोड़ा सा जी हमनी के डाल देल जी रिफाइन तेल। अब एमे हमनी के डाल दिया जी पीसल चीनी, दूध और रिफाइन तेल के बढ़िया से मिक्स कर लिहल जी हैंड बीटर की मदद से। आप लोग चम्मच की मदद से भी बढ़िया से एकरा के मिक्स कर लेब जा। अब यही तरीके से मिक्स कर लेवे के बाद अब ये डाल देवे के बाद थोड़ा सा दही, 1 चम्मच के करीब हम दही डालले बानी। अगर दही ना होखे तो विनेगर भी आप लोग डाल सकेनी जा। विनेगर ना होखे तो नींबू के जूस भी थोड़ा सा डाल सकेनी जा। तो थोड़ा सा 1 चम्मच हम विनेगर भी डाल देले बानी। सबके बढ़िया से मिक्स कर लिहल जी। अब ये डालल जी थोड़ा सा कस्टर्ड पाउडर। अगर आप लोग के पास ना होखे तो ऐसे ही बना सकेनी जा। थोड़ा सा कलर खातिर हम कस्टर्ड पाउडर डाल देतनी। अब एके बढ़िया से मिक्स कर लिहल जा। अब बढ़िया से एकरा के एक ही सार में फेंट लेवे के बा। अब एजा डाल दिहल जी 1 बड़ा कप मैदा। अब एजा हमनी के वनीला एसेंस डाल दिहल जा थोड़ा सा टेस्ट खातिर, ताकि एकर टेस्ट जौन बा बढ़िया आवे। अब सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जा हैंड बीटर की मदद से और एक बढ़िया सा पेस्ट तैयार कर लिहल जा। तो एकदम से गाढ़ा हो गइल बा, आप लोग देख सकेनी जा। थोड़ा सा में दूध डाल लेब जा, हल्का सा पतला कर लेब जा। यही तरीका से हमनी के बढ़िया से एक साइड से चला के फेंट लेवे के बाटे। यही तरीका के हमनी के रखे के बाटे, देख सकेनी जा। देखिए लगातार आप लोग चला के फेंट लेब जा। तो ये बढ़िया से फेंटा के रेडी हो चुकल बा। तब तक एके रख देल जा साइड। अब एजा लिहल जी एगो टिफिन बॉक्स, एमे थोड़ा सा डाल दिहल जी मैदा और बढ़िया से मैदा के चारों तरफ से हमनी के कोट कर लिहल जी। अब एजा हमनी के जौन बाटे अब एमे हमनी के 1 चम्मच डाल दिहल जी बेकिंग पाउडर। अब एजा बेकिंग सोडा दोनों डाले के बाटे और थोड़ा सा दूध डाल दिहल जी और बढ़िया से एकरा के मिक्स कर लिहल जी। सारा चीज़ के बढ़िया से मिला दिहल जी और बढ़िया से के लगातार फेंट लिहल जी। तो देख सकेनी जा हम के तरह फेंटा तनी, ये तरीका से आप लोग फेंट लेब जा। एजा आप लोग बेकिंग सोडा के जगह पे आप लोग इनो भी डाल सकेनी जा। 1 सैशे आप एजा इनो के पैकेट डाल सकेनी जा। अब एजा देख सकेनी जा पेस्ट हमनी के तैयार हो गइल बा। बढ़िया से एकरा के हम मतलब कि फेंट लेले बानी। अब चलल जा का कइल जी कि सारा हमनी के पेस्ट के बॉक्स में ट्रांसफर कर दिहल जा। तो सारा एमे हमनी के निकाल लिहल जा। देख सकेनी जा सारा हम गिरा देतनी, ई तरीका से आप लोग भी गिरा लेब जा। अगर आप लोग के पास टिफिन बॉक्स के जगह पे कोनो और भी बर्तन होखे तो भी डाल लगा सकेनी जा। और अगर केक टिन होखे तो वैसे भी आप लोग एके बना सके। एजा हम थोड़ा सा टूटी फूटी डाल देतनी। एजा तवा हम पहले से गरम कर लेले बानी, तवा के पहले से गरम कर लेब जा। तो आज जौन हम केक बनावतनी तवा पे बनावतनी, तो कढ़ाई में भी आप लोग एके बना सकेनी जा। अब का कइल जी कि एगो बड़ भगोना से एके ढक देहल जी और कम से कम एके 45 मिनट एही तरीका से छोड़ देहल जी। 45 मिनट के बाद ही आप लोग एके निकालब जा, मतलब कि छड़ब जा। 45 मिनट से पहले एकरा के आप लोग मत छड़ब जा। तब चली जा हटा के दिखाओ तनी। 30 मिनट हो चुकल बा, अभी अच्छा से नइखे ही पाकल। तब यही तरीका से फिर से छोड़ दिहल जा और एकरा के आप लोग थोड़ा सा बीच में चेक कर लिहल करब जा। अगर ऑन में बनावतनी जा तो आप लोग अपना हिसाब से ओमे टाइमर सेट कर सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, एजा हम दोबारा से आप लोग के केक हटा के दिखावतनी। देखी थोड़ा बहुत और अभी बाकी बाटे, तो बीच में के हम चेक करके आप लोग के दिखावतनी। देखी अभी हल्का हल्का चिपकत ताटे, आप लोग देख सकेनी जा। तो फिर से एकरा के 5 मिनट और हमनी के ढक के छोड़ दिहल जा, ताकि बढ़िया से ही पक जाए। तो देख सकेनी जा पूरा तरीका से हमनी के केक बढ़िया से बन के रेडी हो चुकल बा। चाकू में थोड़ा सा भी चिपकत नइखे। अब एजा हमनी के गैस के बंद कर दिहल जा और ये देखी जा कितना बढ़िया हमनी के केक बन के रेडी हो चुकल बा। देख सकेनी जा फ्रेंड्स, बहुत ही अच्छा तरीका से ही पाकल बाटे, मतलब कि थोड़ा सा भी कच्चापन के में डर नइखे। और एकर कलर देखी जा कितना खूबसूरत आइल बाटे। और अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई होखे तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और हमारा चैनल पे पहली बार आइल बनी जा तो प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। ये देखिए जा फ्रेंड्स कितना स्पंजी हमनी के आज के ही मैदा वाला केक बन के रेडी हो चुकल बाटे। ये देखिए कितना सुनहरा कलर आइल बाटे और पास से हम आप लोग के दिखाओ तनी कि कितना बढ़िया ही कुक भइल बाटे। तो यही तरीका से आप लोग भी घर पे बना सकेनी जा। मार्केट से लेला से अच्छा बा कि घर पे ही आप लोग मैदा से केक बना के तैयार कर सकेनी जा। तो इससे भी कई ज़्यादा हम वीडियो अपलोड कइले बानी, जैसे कि सूजी के केक बनाए के, मैदा के केक बनाए के और केक के भी वीडियो बना के हम अपलोड कइले बानी। तो आप लोग जाके यसी किचन पे देख सकेनी जा और हमके ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी जा, ताकि और भी अच्छा आप लोग खातिर हम वीडियो ला सकी। और अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं जा करे तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तो देख सकेनी जा आज की कितना मज़ेदार रेसिपी बा। एकरा के आप कटिंग करके खा सकेनी जा। आप लोग चाहें तो के सजा भी सकेनी जा व्हिपिंग क्रीम से और ऐसे भी खा सकेनी जा, बहुत टेस्टी लागेला। तो ये देखिए जा कितना अंदर से बढ़िया से पाकल बाटे फ्रेंड्स। तो आप लोग भी जल्दी जल्दी जाए जा और बना के खाई जा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जी कल एगो नए वीडियो।